लुम्बिनी लिहां वःपिं 80म्ह श्रामणेरतय्त येँ व यलय् भिक्षाटन याःगु दु। लुम्बिनी 500 म्हसियां सामूहिक रूपय् प्रव्रज्या कयाः वंगु फागुन 20 गते श्रामणेर जूगु खः। भिक्षु जीवनय् प्रवेश याःपिं 500म्ह मध्ये 80म्हसित येँ व यलया थीथी विहारय् भिक्षाटन याःगु खः। सन् 2011 निसें अखिल नेपाल भिक्षु महासंघ व थाई इन्डिया नेपाल धर्मदूत लिसे हे सहकार्य मंकाः प्रव्रज्या ज्याझ्वः जुया वइच्वंगु दु।